सभा में साथ ही साथ মোৰ নিজৰ বিদায়ী সম্ভাষণ সভা में উপস্থিত হৈ পৰা हमने के माइपाट आंचलिक कमेटी के सभापति সম্পাদক प्रमुख उदालगुड़ी जिला समिति के साधारण সম্পাদক और माइपाट आंचलिक कमेटी के प्रमुख साथ में जानी जानी शक्ति संगति के विश्वकर्मा और जितना भी प्राइमरी कमेटी से आवाज हमने के सब विश्वकर्मा में हार्दिक जोहार জানাবো। যেহেতু আজকের কার্যসূচিটা মোরলে একটা হিস্টোরিক্যাল দিন লাগে যে মই আজ সংগঠনকে একটা পদ সে মই বিদায় লেতো। যোৱাকালি আনুষ্ঠানিকভাৱে उदालगुड़ी जिला कमेटी के उद्योग में उदालगुड़ी जिला कमेटी के कार्यालय आशा भवन में उदालगुड़ी में मोके विदाय সম্ভাষণ জানালেন। और आज पुणे पुणे हमने के माइपाट आंचलिक कमेटी के विज्ञापन भी सेम कार्यसूची राखे मैं रोड सब के आगे नमन हो। যেহেতু मैं तो आज समाज के कोनो देख नहीं पालो, किंतु समाज मुझे बहुत कुछ दे। विगत स्कूलिया जीवन से मैं सामाजिक सांगठनिक दिश में जड़ित होके रहा। संगठन के विषय में कोनो नहीं जानत रहा, किंतु जैसे ही एलपी स्कूल में पास कर लो 2001 सन में मैं माझबाट हाई सेकेंडरी में एडमिशन कर लो। और माझबाट हाई सेकेंडरी में जखान आना जाना करत रहो तो हमने के आदिवासी शब्द में लिखल किसुमान वस्तु देख पात रहो। तो जखान एलपी स्कूल में पढ़त रही सेखान हमने कोकराझाड़ के गंडगोलटा हले और हमने जखान क्लास करत रही तो हमने के वो स्कूल दिखे से माने लाख लाख आदमी गिला पार होत रहे, गोसेनपुर जात रहे, भागलपुर जात रहे, माने देखत रही। किंतु अनुभव गंडगोल हुआ रहा है ना से टाइम में हमने के यहाँ उतना गंडगोलटा कम नहीं पात रही, किंतु बहुत डांगर हेरी रहे पेपर पत्र के में आते सेकंड में पेपर पढ़े के लिए स्टार्ट कर लो, माने जे लुंगसुंग जैसे जगह कोकराझाड़ जैसे जगह माने जिंदा जिंदा आदमी के फेंक देते हैं, मार देते हैं। तो पेपर में पढ़ते पढ़ते एक सेंटिमेंट भी होले और যেহেতু ছোট से एक सामाजिक दायित्व গিলা में पालन करत रही। तो যেখান मैं टाउन आली सेखान এই বস্তুবিলাকে মই কৈ চালত रहा कहाँ हमनी के মানুষ গিলা जमा হয় कहाँ करें। तो खोजते खोजते एक दिन यहाँ एक अधिवेशन होले हमनी के माइपाट आंचलिक कमेटी के अधिवेशन बिरसा मुंडा के जन्म जयंती, बिरसा मुंडा के जन्म जयंती, वो जन्म जयंती में हमनी के जस्टिन लकड़ा आए थे। तो जस्टिन लकड़ा के फर्स्ट में यहाँ हमनी के दुर्गा पूजा मंडप में ऐसे नहीं रहे, आगे थोड़ा छोटो हेरी से रहे। तो यहाँ जस्टिन लकड़ा के उपस्थिति में बिरसा मुंडा दिवस पालन करा जा रहे और वो बिरसा मुंडा दिवस में हमनी के उपदेष्टा सेकंड भी बिरसा मुंडा रहे। तो बिरसा मुंडा दिवस में बिरसा मुंडा माने ओकर पताका उत्तोलन करे, तो मैं आचरित हलो मानसे जे बिरसा मुंडा के दिवस लगे और बिरसा मुंडा उत्तोलन करे। फिर तेरी पीछे माने मोटामोटी 4-5 साल पीछे যেখান মই মেট্রিক ক্লাস পাস করে সেখানে এনালাইজ হলে যে ওটা নামে লাগে बिरसा मुंडा और ওটা बिरसा मुंडा के जयंती पे কার্যসূচি रहे। तो ওইগুলা কার্যসূচি में मैं यहाँ भेंट होले। তার পিছে আমি স্কুল से যেখান ছুটি হয়ে যাতে तो प्रदीप ठाकर हुआ কার্যালয়টা रहे और ডাঙর এই টিভিটাই रहे, ये টিভিটা हुआ रहे। तो हम स्कूल से छुट्टी आए टाइम যেহেতু हुआ लिखा रहा है अमर ज्योति सूर्य मिला के मैं भेंट पालो, तोर साकेश महानंद मिला के भेंट पालो, देवीचरण मिला के। तो हुआ आके टीवी देखत रही और टीवी देख के सांगठनिक विषय गिला में मैंने जानत रही। ओकर पीछे हमने टीकाराम बिल्डिंग में भी मैं खोज के लिखा टीकाराम बिल्डिंग में मैं पालो हुआ रेसिडेंसी ऑफिस रहे साकेश महानंद मिला हुआ राहत रहे। तो हुआ जाके भी कितनों कितनों में खाना पीना खाई देते रहो, माने जा सबको से चिनाकी हो जाता रहो सबको से। तो वैसे करते करते 2007 सन में बाइपुकुरी यूनिट कमिटी के मैं एक दायित्व पालो, सहकारी সম্পাদক ने की একটা দায়িত্ব পালো। साथ में गुदरी कमिटीটাকে निर्माण कर रही 2007 सन में और हमने गुदरीটাকে কালেকশন करा হইছে। तो यूनिट कमिटी के दायित्व पालन करते करते 2012 सन में हमने के यहाँ तो प्रोग्राम একটা হলে सेंट्रल लेवल के प्रोग्राम हले, उस सेंट्रल लेवल के प्रोग्राम में दिन रात हमने आशा भवन में घुमात रही और उनके आगे इंडस्ट्री में हॉल इंडस्ट्री में रहत रही। तो वैसे आते आते একটা प्रभाव हले 2012 सन में मुके असिस्टेंट सेक्रेटरी के माइपाट आंचलिक कमिटी के दायित्व दिलेन। 2012 सन में दायित्व दिलेन, किंतु 2013 सन में मुके सेक्रेटरी के दायित्वটা দিয়ে দিলেন एक বছর গ্যাপ में। फास्ट हमनी के जॉन हेम्ब्रम रहे सेक्रेटरी, मैं असिस्टेंट रहा और जॉन हेम्ब्रम विशेष कारण से दायित्व से अब्याहत लेवा पीछे हमने मोके सेक्रेटरी पद दिले। तो सेक्रेटरी मैं 2 बछर काल 2015 सन तक करली और 2015 सन में पुनर्अधिवेशन के जरिए मोके माइजबाट आंचलिक कमेटी के वाइस प्रेसिडेंट बना देन और सेम वह रकम मोर सेकंड नरेंद्र रहे, नरेंद्र प्रेसिडेंट रहे। दुईटा टाइम में ओके प्रेसिडेंट पालो, जेखान सेक्रेटरी रहो सेखान प्रेसिडेंट पालो और जेखान वाइस प्रेसिडेंट हलो सेखनो ओके प्रेसिडेंट पालो। तो सेम वह रकम नरेंद्र भी 2016 सन में वो भी उदालगुड़ी जिला कमेटी के वाइस प्रेसिडेंट हिसाब से बाछनी करा होले और उनके जावार पीछे मोके माइजबाट आंचलिक कमेटी के 2016 सन में सभापति के रूप में दायित्व दिलेन। सभापति के रूप में 2019 सन तक मैं दायित्व ग्रहण करली और 2019-20 सन।